मे बृहस्पतिश्च महेन्द्रश्च मे मित्रश्च महेन्द्रश्च मे वरुणश्च महेन्द्रश्च मे त्वष्टाच महेन्द्रश्च मे धाता च महेन्द्रश्च मे विष्णुश्च महेन्द्रश्च मे शिरोच महेन्द्रश्च मे वरुणश्च महेन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च महेन्द्रश्च मे तरिक्षं च महेन्द्रश्च मे यौश्च महेन्द्रश्च मे यशश्च महेन्द्रश्च मे बोद्धा च महेन्द्रश्च मे प्रजापतिश्च महेन्द्रश्च मे मे अस्मिश्च मे धायश्च मे धिमतिश्च मवः गुणश्च मे सर्यामश्च महेन्द्रवाधवश्च मे मैत्र वरुणश्च महाश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मध्ये च महानरश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतग्रहाश्च मे दिग्राह्याश्च मे इन्द्राग्निश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वदीयाश्च मे माहेन्द्रश्च महादित्यश्च मे दाभिन्द्रश्च मे सारस्वतश्च मे पौर्णश्च मे पाप्नीवरश्च मे हार्योजनश्च मे विभवश्च मे बर्हिश्च मे वेलिश्च मे षट्टियाश्च मे सुवश्च मे जमघाश्च मे ग्रावाश्च मे स्वरवश्च मोपरवाश्च मे जयायेन मे द्रोणगणश्च मे वायव्यानित मे भूतभृश्च महाधवलीश्च महाग्नेयश्च मे हविर्धारञ्च मे गृहाश्च मे सरश्च मे पुरोडाशाश्च मे पशदाश्च मे वरुणश्च मे सहागारश्च मे घर्मश्च मे अर्कश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे सुमेधश्च मे पृथ्वीश्च मे दिदिश्च मे दिदिश्च मे धौश्च मे धत्तरीरङ्गुणयोधिश्च मे वक्रेण कल्पन्ताश्च मे सावत मे स्तोमश्च मधुश्च मे दीक्षाश्च मे नभश्च वरदश्च मे भद्रश्च मे होरात्रियो भृत्या बृहद्रथं धरे च मे यज्ञेन कल्पेन मे वत्साश्च मे तगश्च मे त्रिहवीश्च मे दित्यवादं दित्योहीश्च मे पञ्चाविश्च मे पञ्चावीश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिभवता च मे दुर्यवाच मे दुर्योहीश्च मे पट्टवाच मे पट्टोहीश्च मे यक्षाच मे वशाचमर्षभश्च मे वेहश्च मे नड्वाश्च मे धेनुश्च महायुर्यज्ञेन कल्पता प्राणो यज्ञेन कल्पता अपानो यज्ञेन कल्पता ज्ञानो यज्ञेन कल्पता चक्षुर्यज्ञेन कल्पता यज्ञेन कल्पता मनो यज्ञेन कल्पता वाग्यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन कल्पता यज्ञो यज्ञेन कल्पता एकादश मे दशश्च मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश एकादश मे त्रयोदश मे पञ्चदश मे सप्तदश मे नवदश एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मे नौ च मे द्वादश